हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं विवेक स्वागत करत हूँ आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर विकी में। तो कैसे हो आप मन? आशा करत हो सब बने बने होहू। आज संगवारी हो खाली पीली रहेन, मस्त मौसम अच्छा रहिसे, तब घूमे ला आए रहेन मैदान डहन। बहुत ही गजब के नजारा है, देख सकथो। अउ काकर साथ आहो देख सकथो, ये दे हीरो, इतना जबरदस्त नजारा है। पिछला हम पूरा फ्री फायर वाला मन के गैंग बैठे है, अउ वहाँ कर दिखत ते मन ह टिकटॉकर, रील वाला मन ह पूरा क्रेजी XYZ वाला जो भी है ओकर ग्रुप है। हमर गांव के कल्याण चाट ग्रुप वाला मन ओती वीडियो फोटो शूट होवत हे, देख सकथो। ये है हमर गांव के मैदान के नजारा, बहुत ही जबरदस्त नजारा आथे, इतना मस्त लगत ना यहाँ के व्यू है जो देख सकथो। अउ ये कर है ये झूले के आर्मी ट्रेनिंग करत हमर गांव के लड़का मन, मस्त रोज सुबह सुबह आथे, सुबह शाम मस्त दौड़थे भागथे अतना बड़, देख सकथो। अउ ये है गांव के मैदान जेमे हमन आथन, हमन क्रिकेट खेले बर आथन। नजारा बहुत अच्छा दिखथे, आप मन ला पीछे कैमरा से दिखात हूँ यहाँ के नजारा ला, बहुत ही जबरदस्त लगत है। शाम के समय हवे, अभी लगभग 6:30 होवत होही, के बजे देख लेथों, दिखत नहीं है। हाँ, 6:42 होवत है अभी। तो जबरदस्त है नजारा है जो है मस्त। अउ बताओ सब कैसे है, काकरो सब डहन पानी वानी गिरत हो नहीं गिरत है, कमेंट में जरूर बताहू। हमर डहन तो बने पानी गिरिस हे अभी, आज नहीं गिरत है, आज मंगल, आज का वार है जी? नहीं जानो भाई, इंग्लिश इंग्लिश नहीं, बुधवार हरे तैसे लागथे मोला। तो ये हमर हायाबुसा वाहन हमर वाला देख सकथो, आज कहीं घूमे ला, नजारा बहुत अच्छा है। अउ का बनाओ, का वीडियो बनाओ, अभी वीडियो बहुत लेट आत है, काबर कि कहाँ तो जावत नहीं हन ज्यादा, खाली पीली हन घर में, कहाँ घूमे ल जावे भैया। काली आ जाए वीडियो। काली, हाँ, अभी अब कहीं तो जा ढंग से कहाँ तो जाबे तो तिही बिही हो जाथे मोबाइल हा, वीडियो शूट नहीं कर पान, व्लॉग वाला कार्यक्रम वार्यक्रम में जाथन त बने अच्छा से मूड बना के जाबे, व्लॉगिंग व्लॉगिंग करत जाबे, तहन बीच में का का मूड खराब हो जाथे, तहन बनाए के मन नहीं लागे, तेकर सेती बंद कर देथों। तो ये वीडियो तो इसने खाली पीली इसने दिखात हूँ, अभी का का होही आप मन ला जरूर देखाहूँ, आगे वीडियो में बने रहो। अभी का करथन, अभी कुछ करत नहीं है, मैदान बस घूमत हन, देख सकते हो। ये गाना वाना सुना देगा एक आध ठन। ये दे गाना गात हे हमर कीबोर्डिस्ट ह मस्त। चल एक आध ठन गाना वाना गाथन, का गाना गाबो? का गाना गाबो? एला सुना ना दे। मेरी नाम चल रही है, हैरान है जमाना, मंजिल मिल रही है, ये गाना भाई पहली इतना फेमस रहा, अभी भी फेमस है ये गाना। हमन शुरू का तो यही गाना ज्यादा चले हमर में। ये गाना जबरदस्त, इतना सुनन ना, महाराज मन से मुँह सुनन ना तो अउ ज्यादा जबरदस्त लगे। जब भागवत वागवत होए ना तो ये गाना बहुत ही मजेदार लगे ये गाना है। गुरु आपकी कृपा से। वाह, का आवाज है भाई, जबरदस्त, मजा आ जाथे। तो बने रहो कंटिन्यू व्लॉग में, का का करथन आज दिखात हूँ। ज्यादा कन तो नहीं बनाहूँ, ज्यादा लंबा नहीं बनही वीडियो ह। और वीडियो अच्छा लगी तो लाइक करो, और मोर चैनल में नवा आए हो तो सब्सक्राइब कर दो। और हमार रील वीडियो देखना है तो इंस्टाग्राम के लिंक नीचे डिस्क्रिप्शन में जाके फॉलो जरूर कर लो संगवारी हो। तो मिलथन थोड़ा देर बाद में। अभी मौसम कस कई मस्त है। ला कहाँ ले कथस रे? कहाँ रे? है? फोटो ये रांधो? ऐसे का? तो देख सकथो लेड़गी मेघना कैसे काला काला रांधत है ना। लेड़गी मेघना का फोटो है रे? सरहा फोटो। सरहा फोटो। हाँ। और कैसे करबे ओला? रांधबे? ऐसे का? तो संगवारी, ये हरे ओकर दूसरा दिन के वीडियो, आप मन पहली देखो, ओकर बाद के दिन के वीडियो। काली शूट नहीं कर पा रहा हूँ, तो आज देखो चालू करत हूँ। और आज मौसम इतना जबरदस्त हो गया है कि अभी देखो दोपहर के 1:30 बजे मस्त बदरी छाए, हवा भी चलत है। और ये देखो छुनछुनिया नोनी, का नाम है तोर? ये उपको मेघना देख सकथो, दिन भर हमरे घर रथे मन ह। हमर चाचा के ऊपर बेटी। तो मौसम ला आप मन पीछे कर रोज देखा तो मस्त हवा चलत हे भाई। मैं तो सोए रहों, लाइट बंद होइस तो उठे हों दे। झटहा बुटहा सन दिखत हों। राक्षसी मन कैसे करत हे देख सकत हो। छत में बैठा मस्त हवा के मजा लेवत। देखाथों आप मन ला पीछे। तो देख सकत हो मस्त अभी मौसम कैसे दिखत हे गजब के। जबरदस्त मौसम हे भाई। तो अभी पानी चालू हो गए हे, देख सकत हो। अभी दिखत तो नहीं होही, अभी पतला पतला बड़े बूंद गिरे चालू हो गए हे। अउ ओती बेंदरा आवत मस्त, अब्बड़ अकन बेंदरा आवत हे। हमर आमा फरे हे, देख रहा आमा में, आमा रुख में, इकले टोर टोर के भागथे। मस्त हवा चलत हे, पानी भी गिरे के चालू हो, मस्त देख सकत हो, पानी गिरत हे, ये देख, ऊपर के पानी। चलो भैया, फिर जाबो, नीचे जाबो, चलो। पानी गिरत हे, बर्फ गिरत हे। तो वीडियो ला रखथन अतनी दूरे तक। वीडियो कैसे लागिस कमेंट में बताओ। वीडियो में ज़्यादा कुछ तो नहीं रहिस हे, ऐसे ही बना दे रहेन, खाली पीली रहेन त। अउ अच्छा अच्छा वीडियो ही कार्यक्रम में जाबो तेकर वीडियो। तो वीडियो लाइक कर दो और मोर चैनल में नवा है तो सब्सक्राइब जरूर करो संगवारी हो। तो मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।